रोड साइड में घर छे, नगर बस्ती के बाबू भैया माँ बहन सब देखते। ऐसे भला ढेंगरा कोनिया बुन के राख ले छिए ताकि सामी एते बनाल ढेंगरा कोनिया देख लेते। गोसैया हे यो सापाये बबलू जी हे ये भाइये जैतै समाज बाबा। हे हो हैतै हो आजू दिन। हे या आहा बबलू जी ये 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 अहूँ सब देख लियौ नशा में केना कए रहल छै। भए गेल कनिया ढेंगरा। लागै छै एकर बाप के जोन में लिए। लड़ा हम केकर बाप के जन छियै जे बांस काटि के लिए तुरंत सुगर के पीछा दरबार उठा देलियै हैं? स्वामीनाथ हाँ हरिनिया। ढेंगरा कोनिया तऽ भए गेलो स्वामी। हाँ। हे हे स्वामी। हाँ हरिनिया। भोरे से छौड़ा के नहीं देखै छी। की कहलो? स्वामीनाथ हाँ। भोरे से छौड़ा के नहीं देख रहल छी। छौड़ा के नहि देखै छै, छौड़ा के ठीका हमरे छै आहे। स्वामी हाँ हरिनिया। छौड़ा गेलै कतऽ हे भोज खाय लए तऽ कृष्णा बाबू कने चलि गेलै। छौड़ा कतऽ गेलै ओकर ठीका तोरा छौ, हमरा नहि छै। चाहे कृष्णा बाबू कन जाय कि और कोनो बाबू कन चलि जाय। स्वामीनाथ हाँ। छौड़ा से पतरी फेंकै तो स्वामी। हे हे डोम धरकार के बाल बच्चा से पतरी ने फेंकत तो ओकरा की करते आरती बारते हैं? स्वामी हे यो। हाँ हरिनिया। छौड़ा ठंडा के समय ये स्वेटर सब कुछो ने पिन्ने छै। जैकेट आर नहीं दिलियै? हे देखो सबके बाल बच्चा से कपड़ा पिन्ने छै स्वामी। सबके बाल हे। हे सुनो। ए सुनो की ई हाँ। सब ई सब कमाबै छै तऽ हेबे पिन्है छै तऽ तू नहि कमाबै छौ? कमाबै छियै भाईजी। तऽ कमाबै छौ तऽ कहने सुनो ने। की? कमाबै छियै, एकरा सनक जलानी गमाबै छै। से ही केना कमा दै छै? बुझलहो ने? दारू आर पियै छौ? दारू तऽ जे करे है पिए छै कि पिए छै है। आज से तोरा घर में नहीं रहबो, तू रही है हम चल लियो। हे बा लाला लगेला ने हो ई की करलो हम मर्दाना तो। हम मर दे हे रोकब हे। एना ए दोसर के सकती चल देता हे हो। एना बने एना क्या कहलो हम नहीं रहबो तोरा घर में। तू जे कल हम कमाबै छियै ओकर मतलब हम कुलक्षणी छियै तोरा घर में। एक बात कह दै छी बाबू। की? जेकरा घर में एहन कनियन हैत ओहि मर्द के कभी पलखैत नहीं भए सकै, बुझलहो ने? हे हो हो भैया। तही से हमे सोचे रहियै जे हमर गाम के हरि भाई दुबरायल किया जाइ छै। दुबराबै के बात नहीं छै भाईजी। तऽ कनियो टा के बात अगर भेला। हे हो, सुन, कहै छियौ, जेना तोरा में एक रति तू तू मैं भेला। बाबू, आइ काल्हि दुनियो संसार में एक रति जे 19 19 19 20 कनिया दुल्हा में जे कहै छै, हे हमे नहि करबो। कनिया दुल्हा के हेरे कहलक आ दुल्हा कनिया के हेगे कहलक। अखन तोरा सोच में कहलकन जे आब हम जाइ छियौ। कहलकन, हे रे, हम तोरा आइ से हमरा हे रे कहबी आ नहीं तो हे ई देख लही, बुझली कि नहीं? हे हो हरि भाई। आज जे तू भरल सभा में अपन कनिया के शासन नहीं देबह तऽ प्रशासन चलि एतै। ए न सुन ले, फट अखनिए तोरा हम लोग के बीच में हेरे कहले हैं? थत्थर जलानी नहतन। भैया, एक बात कह दे छा, जकरा एहन जलानी रहता ओहि मर्द के कभी पलखत नहीं हेतौ भाई, बुझलहो ने? ओकरा जे कहै छै तऽ ओकरो पलखैत नहि छै। आ एकरा एक बात सुनै छो? की? एहन जलानी के की करना चाही, जाने छो? की? एने घोड़ा, हे हे, ओने ककरा ककरा देखै छो? एने घोड़ा ने। हे हो भाईजी। की हो भाईजी? सवेरे सुत के उठी हो, ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, भक्त जना के संकट, भक्त जना के संकट क्षण में दुख हरे। ओम जय जगदीश हरे। करुणा के तू सागर, सबके दुख हरे, स्वामी सबके दुख हरे, तुम दाता सब स्वामी। हे हे। आप देखो, देखलहो? मार दे ने तब। तू तऽ जेहन काम करे चाहे से सब अपन अपन दुल्हा, सब अपन अपन कनिया के आरती उतारता। भाईजी, अगर एकर आरती नहीं उतरतै तो बुझियो भैया, करे के शासन ये तो प्रशासन। स्वामी। हाँ हरिणिया। अच्छा, छोरा कहा के दहो कने छै स्वामीनाथ? छौड़ा कतऽ गेलै? हमे किया ने गेलियै? ए ओते तऽ नहि छै मफलर बाली। ए रे छौड़ा रे। हे उ, हे उ उजरा। रे। टेबुल पर बैठल छै। टेबुल पर बैठल छै, वएह तऽ नहि छियै? कोने छी रे? ई आबै जे छै छियै। नहीं हो, ई तऽ नहीं छियो, ई तऽ भैयारी छियो हमर। ए रे, कने गेली छौड़ा रे? स्वामी। हाँ हरिणिया। ठंडा के समय छै। ए रे। स्वामी। हे। ए रे। ऐ सब से पूछत छोरा से कि हमरा सब छौड़ा के देखलियो? ए रे। ओकरा मेक देबह तब ने बोलतै। देखलियो? कतऽ छै रे? पत्री उड़बै। ए छोड़ा ठीक बोललो। ए छोड़ा के जे पत्री फेकै छौ। अरे। सहिए कह रही। एने आ। जो कहे ना सुन, कहिए कि तोहर बाप बोलबे हे रे, तो ला डोमे धरकार रे रे। छोड़ा ही ही आवे छै नहीं है रे। जो छोरा के बोले नहीं आते, जल्दी जो। स्वामीनाथ। हाँ हरिनिया। ठीक छै, बेटा के बोलाबै के लिए चलि गेलै। आए स्वामी। हाँ हरिनिया। लागे ओकरे संग के छोरा सब रहे। यहाँ छोड़ा सब तो बिगाड़ लगे। की कहली रे? रहे रे, आबै छै? आबि रहल छ। आहे न सुनी, आइ दिन से हमरा दुआर पर देखली तऽ टांगे तोड़ देबो। हाँ। स्वामीनाथ। हाँ हरिनिया। ठीक छै, बेटा के आवाज दियौ। रे रंजीत रे, आइया बस सात तोरा तोरा या दै छियै हम तऽ लिया ऊँचा बराबर कए दै छियै हम। रे रे रंजीत रे। अरे बेटा रे। अरे एकर बेटा सुना, रे। एकर एकर सुना, एकर एकर सुनल रह, ई की कहै छै? कह कह। अरे जल्दी से आई है। चाय पी ली है, चाय पिएबो? ठीके कहलक, ठीके कहि रहल। हाँ। अशोक बाबू, अइबे कर रे बेटा रे। अरे बेटा, जल्दी से आई है, जल्दी से आई है, आई बे करे रे बेटा रे। इसमें आवाज दीजिए अरे थोड़ा सा। बेटा रे। आओ। बड़ा डर लागल आजू महल में लगिए गेल रे बेटा रे। अरे बेटा रे, बड़ा देर लागल उड़ल रे भवन में, लगबे कैल रे बेटा रे। अरे बेटा रे। आओ। जल्दी से आई है माता नजदीक। आओ, जय हो, जय हो। अइबे कर रे बेटा। अरे बेटा रे। पिंटू। बड़ा देर लागल रगर भवन में, लगबे कैल रे बेटा रे। अरे दूल्हा रे, पत्नी सुतबे राजकुमार जी। महल में। आओ। ए, अरे के छ रे रे छोरा? के छी रे? आब हो बाबू, देख ले हे। ए छोरा, ठिठियाबै छी कोन चीज? सारी दारू पी ले छै। ए रे, ए छोरा। ए रे, मिर्गी के बीमारी उठलो यो। आब हो बाबू। ए रे, तू चिन्है छी जे तोहर बाप बोलै छ? ए रे सार, तोहो सुन ले, हमू तोहर बाप बोलै छियौ। बड़का बाबू, सुन तब पता के गप सुनै छ ने? ई सार डोम धरकार के वंशीय नाश। ए रे सार, तू डोमे ढकार छी रे? हमर बाप के नाम बुरबै छी रे बुरचोदी के छोरा? हाँ, बोला रहे। हेते लावा, हेते रखावा, हेते हेते। रे। गोर लागै छियौ। अरे, तू नहि चिन्है छी जे के बोलै छै? गोर लागै छियौ। हे हे, एगो बात कहि दै छै, हे देखलह। कते खराब गारि दै छै, तब तक बचबै छै। सुन, हे देखा। एकरा तऽ निया ऊँचा खराब कर हे हे, देतियै। तोर मन होइ छै तोरे घीचे लागी, एक बुझलहो दे, ने? एक हट दे। ना। मारा, मारा, मारा रहो। हट ना। ऐ मारा, हे, ऐ मारा, ऐ मारा। कहै छै हटे ले। ऐ मारा रे। केना हटे चल हे? मारा रहो, मारा रहो। एने सुनो। ऐ, अखनिए तोरा हम सहिए देतियौ। अरे, तोरा तऽ एक घंटा से चिकरे रहियो, कतऽ रही रे? के रे? आ बाबू, के हो? अरे, कुछो पीली अरे? फिर हे देख केना करै छै। और पूछो ना दा है। बैग चललै यो। छ न हम छ न, तोरा आर के हो की कहै छै? पैक चललै ये। कोन बाप तोरो ने पैक रखने रहो? ए हो पिताजी। हाँ। नहीं हमर बाप राखने रहे, नहीं तोहर दादा। एहो हमरा गैलन के आटा के डिब्बा में मिललो। कते? गैलन में। ए मुँह में लाठी ठूस दियो। तोरा जे दै छ राखल दे, आटे लगा राखि दै छ। आय हे नहीं समझल? आटा में एहि लेल राखै छै, गमलै छै, गमै छै, स्वाद बढ़ि जेतै। नहीं नहीं, राखि देलकै, छोरा लए कऽ पी लेलकै। की रे, तोरा जे चिकरै रहियो एते काल से ककरा कन रही? तखन कोना पीबे करे रहियै। तें नहि सुनबा ले रही। कनी कनी आवाज आबे रहे, हमे कहलिए उ सार है तो एलमा के बेटा कैलमा। भाईजी बहुत बेहुदा बच्चा छै। ई कहो ने, एक तऽ डोम धरकार छियै सार, हमरो से थथर हेतै। हे रे, तोरा एगो बात ले बोललियो या, जानै छी? कथी ले बोलल है बतबो ने जल्दी से, खाली जानै छी जानै छी। हे रे, हमे दोनों प्राणी जाइ छियै सुजागंज बाजार दल्ला दौड़ा बेचै ले, आ तू दरवाजा पर रही हो बेटा। ए हो पिताजी। हाँ। हमे एगो गप कहै छियै, सुन ले। हाँ, बोल ने। तू एते रह, हमे दो प्राणी जाइ छियै बेच के चलि एबो। ए हो, मुँह झाँपला, मुँह झाँपला, ई साथ नहीं देता जीतै ले। सुनलह ने गप? सुनलह गप? अरे तू दू प्राणी छही? तोरा एक में की लखा है छौ नै? ए हो, माथा से बाहर बात बोले छै। अरे सार, तू दू प्राणी छही? एगो हम। हाँ। एगो तुई। अच्छा। एगो माय। तऽ हमे आ तू आ तोहर my, ई तऽ तीन प्राणी ने भेलै रे। हाँ। आँय? तऽ हम तऽ तोरा कहलियौ हम दुनू प्राणी जाइ छियै ने, तू प्राणी नहि ने छही? हमे तब की छियै? हे रे, तू पुत्र के समान छी बेटा, एना नहि बोलहो, बुझली ने? ए हो पिताजी। हाँ। पुत्र केकरा कहै छै? भैया, जे मास्टर रहते ओहो सब पागल भए के भागि जेतै, बुझलहो ने? अरे तू दुआर पर अभी सीधा बोल, तू दुआर पर अभी कि कतऽ जेबी? लॉलीपॉप ने ये लॉलीपॉप। अरे खलही खलही लॉलीपॉप। हे ये कुछ खलकै हो सब ठीक छै, ले ले एबो। आ ना हेतो तो दुई गो उजरा चुसगुल्ला ले लिहो। कथी? चुसगुल्ला। भैया, सब बात दिमाग से बाहर। अरे भरि गाम जे खाइ छै। हे हो। हाँ। हे, उ टेबुल पर जे बैठल छै वएह तऽ नहि सिखेलकै। अरे कोई सिखलको रे? कथी? ई चुसगुल्ला कहले। ना हो, एते लोग जे एते छो बैठल, उ सब लोग चोसने हेतै कहियो ने कहियो। कह ने केना? केना के? एहि गाम में कहियो ने कहियो भोज होइते रहै छै। एगो करिया चुसगुल्ला दै छै, एगो उजरा चुसगुल्ला। भाईजी, रसगुल्ला तऽ कहे हो, कक भाषा ई ने जानै छै। ई जलानी सब बात जानै छै जे हमर बेटा की बोलैया, ई जानै छै। अच्छा, ठीके छै दाइ, रसगुल्ला कहलक। अच्छा अच्छा, नहि नहि एबो रसगुल्ला। ई तोहर दाय की कहलै अभी दाय? अरे रीस से कहा गेलै। ई तोहर दाय छियौ तऽ हम तोहर भाय छियौ ने। अरे ठीक छै, तू दर पर अभी। एगो हमरा ले नारी लेने यो। बाबू, हे हो, मन होइ छै एतऽ से हमरा चलि जाइके। हमरा तऽ बेटी जकरा कुछ कहै के मन नहि करै छै। मन होइए जहर खा के मरि जाय बेटी चोर। एहन बाल बच्चा के अरे सर हमरा जे रिस उठलौ ने। ए ए अभी कोन गारि देलहो? ए ए रुको रुको। तोरा जे कहलियो तू जे कहली नारी ने नहीं हो, नारी गांव में बाजार में बिके छै। चढ़े वाला गाड़ी। देखलहो क्या बेर में बोललै सही बात। अच्छा ठीक छै, कोन गाड़ी लेबो? नारी चढ़े वाला हो। केना के चलबै छै ओकरा? केना के? हाँ। एना हाथ करो एना। अच्छा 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 बुझ गेलियो ना करे हुर्र। ओ नहीं अभी नहीं भेलो। तऽ एना। अच्छा ठीक छै, मोटरसाइकिल रे। हाँ वे। ठीक छै ठीक छै, लए के एबो। अच्छा ठीके छै, जाइ छियो। ठीक छै, हेने सुन ले। हाँ। दुआर पर से कथो न जइहो। अच्छा ठीके छै। नहीं तो गाम के बेदरा से सबटा कायम उठा के ले जेतो। ए हो। हाँ। ए हो भाईजी बाबू। ए सार लेबार जकाँ जे करी ने। अच्छा ठीके छै, जाइ छियो। हे छोरा के संग नहीं जिए, हे छोरा के संग, हे तोरा के संग, हे दत बिचका छोरा के संग नहीं जिए। अच्छा ठीके छै, जाइ छियो। ठीक छै, जल्दी सिना जो। अत भागले ये। हे बाबा। हे राबा लाला। ओ गोसे बाबा। ओ जुमबई ओ ओ समाज बाबा। ए हो सारा हो बाबा। ए हो चुमा गेलियै ओ विधाता। ए हो चुमा गेलियै हो। ओ बाबा, ओ बाबा। हरिणिया। हाँ स्वामीनाथ। ठीक छै, चलू सुजागंज बाजार। ए बेला ने। चलो, ठीके छै, चलो।